फैसला लिया, सारी कमेटी ने लिया, ताऊ टेके की जान बचाण खातर लिया। टी चाहिए थी भाई, टी, टी करण ला रे, टी I हुई गई रे। अरे भाई, किसे का बाबू किसे की माँ ने छेड़ेगा तो माड़ी बात। तीसरा, आज आण पाए भाई, माफी चाहूंगा, 40 दिन बाद आया हूँ, अर इब धरती तोल दूंगा। पाणी से लेके किते और किते निशाने बांधेंगे। और आज भी जितनी बात बोलूंगा, आंदोलन से संबंधित बोलूंगा, चाहे तो गांव का पाणी का संबंधित। अरे भाई, इस बार 2-3 दिन का लगता है बोलूं, 2-3 दिन बाद, 3 दिन की छुट्टी है मेरी, मैं बोलूंगा नहीं। भाई, भाई, साइड में हो जा, भाई, भाई, साइड में हो जा। एक बात तो जो यो कहो है ना कि भाई पुलिस लाग रही है। साइड में हो ले एक बार। एक जने के तीन बालक थे। विकास भाई, थोड़ा सामने रहो, थोड़ा सामने। तीन बालक थे तो उसका एक बार ये होया, उसमें यमराज लेण खातर आ गया। और यमराज जब लेण खातर आया, वो गलती तै आ गया था, किमे नै किमे चूक रह गई। वो ठाण तै पहल्यां यमराज ने उसको बता दी, भाई, तन्नै लेण आया था, आज तो छोड़ूं हूँ, फेर आऊंगा। उन्नै बोल्या, तू आ तो लिया, तू एक बार निशानी ही तो बता दे, तू आवै जब वो करेगा के? यमराज नै बोल्या, मैं जब आऊंगा तेरे सिरहाणे बैठूंगा भाई, और तन्नै दिखूंगा और किसी नै नहीं दिखूंगा। समय आया, काल नै अपना काम करा, यमराज उसनै लेण आ गया। वो बूढ़ा अपणे खाट पर आराम करण लाग रहा था, वो यमराज उसका सिरहाणा है कि बैठा, तो उसने अपना सिरहाणा बदल दिया, पांद्या कानी कर लिया। वो पांद्या कानी आके बैठा तो सिरहाणा बदल दिया, सिरहाणा कानी कर लिया। वो ऐसे तीन चार बार, पांच सात बार जब करया, उसके बालकां ने भी देखा कि बापू बार बार सिरहाणे बदला है, रोला के है। दूसरा भाई भी बता लिया, बुला लिया, बोला, बापू, बापू का गड़बड़ है भाई, बापू में तो किमे नै किमे रोल हो ली बापू में तो। यमराज का उसकी टक्कर हो रही, नूने सिरहाणा कराओ, नूने कर दे, नूने कराओ, नूने कर दे, तीनों बालक देखण लागे। आखिरी में उसने डेवा गाड़ लिया। जब डेवा गाड़ लिया, उन बालकां के भी न्यू होगी, पक्का काम है, कोई कमी नहीं रह रही। तीनों बालकां ने दाब लिया वो बूढ़ा, और लुटा के उसके ऊपर बैठ गए। और यमराज हंसण लग गया उसके सिरहाणे बैठ के, बोल्या, तन्नै के सोची थी, मैं कोनी ले जाऊं? न्यू बोल्या, रे तू तो के मारे रे, ये तो मन्नै घर के मरवावेंगे, मेरे जामे होड़े मरवावेंगे। सुन लो भाई, पुलिस की हिम्मत नहीं म्हारे कानी लखा जा। 20 साल से, 20 साल से जब तक 2006 में एलएलबी, बीए करी थी, उस दिन से इस फील्ड में हूं। और जो साथी मेरे संघर्ष का साथी रहा, किसी ने बीच में छोड़ के नहीं भाज्या, अंत तक उसके साथ में खड़ा होया। यारां के यार, मजबूती के साथ कहता हूं, चांदत गांव में आत्मा की बात बताता हूं, छोड़ के नहीं भाज्या। 20 जने तो आड़े बैठे, सुरेंद्र आर्य, सतबीर पहलवान जी, बहुत सारे बैठे हैं आड़े भाई। जो लोग बार बार ये कह रहे हैं, टी किसने लुआई? टी विकास ईसर ने लुआई। ताम कुणसी गुदड़ी में बड़े रहे जब टी फाटे थी? टी असली थी, सरकारी थी। मैं मीडिया के सामने कह रहा हूं, टी असली थी, सरकारी थी। या जब टी फाटे थी, कुण सा आया भाई? चांदत आळे बता दे कुण सा आया। एक सुधीर सिंघवा जो मेरे भारतीय किसान संघर्ष समिति का सचिव है, जिसके ऊपर चांदत गांव में मुकदमा दर्ज है। मेरा तरीका नहीं है मैं झंडे लेके आऊं या इस तरीके से मैं अपने आप को प्रेजेंट, मेरा संस्कार नहीं है। यहाँ 50 आदमी मेरे संगठन के बैठे हैं, बलराज मलिक मेरे संगठन तै है, काला गामड़ा मेरे संगठन तै है, सुधीर सिंघवा मेरे संगठन तै है, ये प्रधान जी बोल के गए, ये सतबीर पहलवान मेरे संगठन तै है, भाई प्रताप सिंह खड़्या है, और ये जो अमन डाटा बैठा था, ये मेरे संगठन तै है, कुलदीप ढांडा बैठा है, मेरे संगठन तै है। लेकिन मैं कभी भी किसान आंदोलन के दौरान भी मैं नू दिखाण खातर, मेरा कल्चर नहीं है मैं अपना आप नै बड़ा दिखाऊं। मेरा कल्चर रहा है कि मुद्दे के साथ खड़ा हूं और लड़ाई जीता। और जो लोग ये कोरडे मारे ना बेबे, सबको जानता हूं मैं, सबके बारे में जानता हूं, लेकिन कोई बात, मैं आज तक इसलिए चुप बैठा हूं धरने पे, मेरी माता बहनों का, मेरे बुजुर्गों का जीवन मुझे प्यारा, इस जन्नत गांव का मान सम्मान प्यारा है। उस दिन भी जो फैसला लिया, सारी कमेटी ने लिया, ताऊ टेके की जान बचाण खातर लिया। टी चाहिए थी भाई, टी, टी करणा रे, टी I हुई गई रे। करा गया था भगत सिंह। गरीब नै कम बेरा कोनी पट्या, लाइव चाल गया था सारा धरना, पुलिस आण लाग रही है, 6 बजे बेरा पट गया था, टी पटेगी। कोई आदमी आज आवै है, 40 दिन तक कदे आंदा नहीं, वो भी सोमेश सरपंच नू था, बीजेपी का था, बीजेपी का था, जिबे तो टी दी उसने। टी तो जबे ल्यावैगा जब बीजेपी का होगा। या तो कॉमन सेंस की बात है, बोले फलाणे के लिए भी फोटो, धकड़े के लिए भी फोटो। साथियों, भाई जन्नत गाम आळो याद रख लियो मेरी बात को। ये जो म्हारे बरगे लोग जो हुए हैं ना, एक बार गांव में रोळा हो गया और किसे के वो खटके थे मेरे बरगे पंचायती के, वो सूत-सा नहीं बैठ जाता किसे बात का, जो खटके थी जुणसी टोली, उसका बारणा का एक पीपल का पेड़ था। और एक दूसरा भाई गाड़ी लेके, पुराणे टाइम की बात है, गाड़ी लेके लिकड़ा था। और वह गाड़ी तो उस पीपल का पेड़ का डाला टूट गया। वो मेरे जैसे पंचायती बोले, "पंचायत कर, इसका इलाज करांगे।" बोले, "क्यों बात नहीं है, तो इसी बात तो कोनी।" बोले, "बात तो हम बना देंगे, म्हारा के काम है।" उन्नै पंचायत बुला ली, एक आदमी खड़ा होया, बोला, "भाई पंचायत क्यां खातर खड़ी करी, क्यां खातर बुलाई?" दूसरा आदमी खड़ा होया उनमें तै, बोला, "भाई मामला यो है, इसकी गाड़ी नै पीपल का पेड़ का डाला तोड़ दिया, इसके बारणा आगै लाग रहा था।" तीसरा पंचायती नू बोल्या, "ना भाई, गलत कहवै है, पीपल का पेड़ कोनी था, यो तो भाई हमनै जीवन दे देवता था। और जो जीवन देवै वो पेड़ नहीं होंदा, वो देवता होवै है, यो बापू था।" चौथा पंचायती खड़ा होया, बोल्या, "भाई ठीक तो है, यो तो पीपल का पेड़ के बापू का हाथ तोड़ दिया।" पांचवा बोल्या, "हाथ तोड़ दिया तो भाई डंड लाओ।" 1100 रुपये डंड ला दिए। अर भाई आगै तै इसा काम ना करिए, पंचायत चली गई। जो 1100 रुपये ले गया, शाम नै उसके घरां जा बैठे। बोल्या, "भाई वो 1100 में तै किमें ला, के तेरा के जा रहा था?" उसके भी नू होगी, मसां फंसे हैं, ये हुए न लेंगे, वो नाट गया। उन्होंने बोले, "ना नाटै, तेरा भी इलाज जाणा।" बोले, "इब के करोगे?" झूठी बात थी। बोले, "इसकी पंचायत बुला ले।" फिर दूसरी थोक के जा पहुंचे। बोले, "पंचायत कर।" बोले, "इब तो मरवाया था।" बोले, "कुकर बोलोगे, के मुंह लेके बोलोगे?" बोले, "चिंता की बात कोनी, पंचायत कर।" वो पंचायत बुला ली। वहीं फिर खड़े होके बोले, बोले, "भाई मामला के था, पंचायत हो ली थी, इस मामला बताओ।" वो बोले, "भाई चूक रहगी।" बोले, "चूक के रहगी?" दूसरा बोले, "भाई बात सुन लो, जब पीपल का पेड़ इसका बापू था ना, या जो गाड़ी नाज नै ल्यावै, पेट भरै, सारा कुणबा का पेट पालै, या गाड़ी नहीं थी, या इसकी माँ थी, या इसकी माँ थी।" बोल्या, "अरे भाई, किसे का बापू किसे की माँ नै छेड़ेगा तो माड़ी बात।" तीसरा बोले, "हाँ भाई, माड़ी बात, नू किसे नै छूट थोड़ी दे रखी है, लाओ इसके 1100 उल्टे दे दो और 2100 ला दे उसका।" उसका डंड लुआ दिया। शाम नै 2100 आळा कै जा पहुंचे। बोल्या, "तू इब तो कर किमें।" वो ना तो भी गाँव नै बेरा था, यही शेष है। वो बोल्या, "इब भी म्हारे सारे कारतूस खत्म कोनी होए हैं।" जिसने भी कर देंगे, बोला, कुछ नहीं करो। वो फेर बुला लिए, बोला, इसकी फेर पंचायत खड़ी कर दी। फेर वो एक चीज चाली, बोला, भाई, मामला के था? मामला सुलट गया था, दो वो पंचायत हो ली। बोला, ना, सुलट्या कोनी भाई, असली बात रहगी। बोला, के बात रहगी? बोला, भाई, एक बात है। वो पंचायती बोल्या, एक, मैं जब तै जाम्या हूँ, मैंने एक चीज देखी है, इसका जो बाबू है ना, पीपल का पेड़, यो आड़े खड़्या रहे बेचारा, यो किते घर तै नूं नूं नहीं जांदा। दूसरा बोल्या, भाई, बात साची है, इसका बाबू तो आड़े खड़्या रहे, अर इसकी माँ है हंडोर, या हांडै किते किते। चौथा बोल्या, भाई, ठीक बात कह है, खोट इसका बाबू का कोनी, खोट इसकी माँ का है। आखिरी में के करया उन पंचायतियां ने, उसके तो दोबारा तो फेर उसके गाड़ी आला का 3100 रुपये दंड ला दिया। या मैंने जो बात समझाई आपको, इस तै के समझ में आई? दो चीज समझण की है इसमें। एक तो उनका मुद्दा ए खामखा था, कोई रोला ही नहीं था, उस पर पंचायतें नहीं हो सके थी। एक चीज तो या समझण की है, बहुत सारे लोग खामखा की बात ने पीपल का पेड़ और गाड़ी वाली कहानी बना दी। एक बात। दूसरी बात जो समझण की आई, म्हारे बीच में बहुत सारे लोग आवेंगे, बातों को तोड़ेंगे, मरोड़ेंगे, बातों को पाणी से लेके किते और किते निशाने बांधेंगे। कल आके आज की बात करेंगे, आज आण पाए भाई माफी चाहूंगा, 40 दिन बाद आया हूं और ईब धरती तोल दूंगा। जो ये निशाने बदलने वाले लोग हैं, उनकी मंशा खराब है साथियों। चाहे किसी के ऊपर भी कोई टोने टोटके मारे है, कोई कमेंट पास करता है, उसके दिमाग में खराबी है।